कोभिड महामारी र प्रथम लहरोक अग्रणी भूमिका ग्रहण गरिभिड सचेतक पूर्व सक्रिय भुवनेश्वर महानगर निगम पक्ष क्रमगत भाषा अनुष्ठित हुन्छ सम्पर्क अभिजान कोभिड सचेतीमा आज बीएमसी दक्षिण पूर्व मंडल अंतर्गत वार्ड नंबर चाहिँ निमते युनिट एक छि उच्चविद्यालयठ अनुष्ठित कार्यक्रमले भुवनेश्वर मध्यम विधायक अनन्त नारायण जेना मुख्य अतिथिभेड नियमवली अनु आयोजित कार्यक्रमले वार्ड नंबर चाहिँ र बहु व्यक्ति विशेष उपस्थित मुख्य अतिथि विधायक अनंत नारायण जेना निज वक्तव्य जे भारत समस्त राज्य अपेक्षा ओडार कोभिड महामारिर सरकार सरकारको कोभिड परिचालनात्यन्त उच्चकटी रहेछ यहाँ श्रेय ओडार मान्वर मुख्यमंत्री श्री नवीन पट्टनायक आम सचेतन नागरिकको मिला उचित बोली श्री जेना मतव्यक्त वर्ष भर्ष कोभिड महामारि मूलपाटन सचेतकरण अग्रणी भूमिका ग्रहण गरि नूतन दिग्दर्शन दे श्री जेना आशा गरि मान्यर मुख्यमंत्री श्री नवीन पट्टनायक ओडार समस्त जनसाधारणको निमते कोविड टीका को निशुल्क को गरिु साधुवाद जा समस्त अठर वर्ष ऊर्ध्व समस्त नागरिकको कोविड टीका ने आह्वान गरि कर पूर्वतन कर्पोरेटर श्री रामचंद्र प्रधान कार्यक्रम सभापतित्व सचेतक म निमते परिचय पत्र नवीकरण मास्क सानिटाइजर इत्यादि प्रदान बीएमसी विएमसी कमिसनरको अनुरोध गरि एमसी दक्षिण पूर्व मण्डल डेपुटी कमिशनर अंशुमान रथ ए सम्पर्क कार्यक्रम र सह कोभिड नियमावली उप सविशेष आलोकपात गरि अन्य राजधानी कंचा परेवा व्यवसाय महासंघ सभापति कविराज स्वयं अन्य वरिष्ठ नागरिक वृन्द कोभिड को आह्र उन्नत गर्ने निमते निजर मतामत र मंडल गोष्ठी सहायका संयुक्ता पंडा धन्यवाद ज्ञापन गरिहायिक प्रियम्बा नायक वार्ड अधिक सुनल बेहेरा शक्तिप्रसाद और सन्तोष दलई प्रमुख कार्यक्रम परिचाल सहयोग गरि आगामी बीएमसी सम्पर्क अभियान कार्यक्रम बाइल 43 नम्बर वार्ड अन्तर्गत लक्ष्मी सागर कम्युनिटी सेन्टर थारे 30 अप्रिल दिना अनुष्ठित हेबापई कार्यक्रम रहिछि ब्युरो रिपोर्ट ओडिसा भाइस 24